हाँ, बात हुणावे मेघदान बारठ भियाड़। ले हुणाओ मेघदान वार्ता। तो धनो राम जी भला दन दे, तो भेहड़े गांव री बात है। वाह। तो एक अभय सिंह नाम करे न राजपूत होतो, तो को फौज में नौकर होतो। वाह। और लड़ाई में काम रो आयो, ओ पूगो भोमियो जी। वो है। तो भोमिये रे देह रे दन गांव में दागड़ पीटो होवे, देह रे दन घोड़ा ही है, रेण नो ठाट बणे है, मनख दिया जे है, भोमिये रुगा जावे ही नी के भोमियो मारी पा, यों करी पो, यों करी। बस वाह। एक चारण भमतो किया है आयो, भेहड़े गांव राजपूतां री बहती देखे आयो ओध। आयो है। बंदाणी आदमी है तो जो राजपूतां ने कह्यो, भाई हूँ तो बंदाणी आदमी हूँ, मारे मावो बीजो बांधो। बांधो। तो राजपूतां बारी बांधी है बारठ जी री। ठीक। भेहड़े गांव में बाणियों री बस्ती, तो को बारी आवे जना बाणियों ने रोटी खुलानी पड़े, मावो देनो पड़े। ओ। जणा उंका बाणियों कह्यो के ए सींचड़ हागेड़ो चुप्यो पोन, ई न कोंकरी करे, न पाव चढ़ाओ, रोटी रो कपूत होवे बाणियो। हाँ। बणिया न के माहो रोटे होवे कोनी, ई न कोंकरी करे, आगो काढो। होवे। तो एक दन रो समाज होगो तो न भोमी जी रे देह रो दन हतो। ठीक। जणा के बारठ जी रोटी तो तैयार है, ईथ बार एक जोन आयोड़ी है। वाह। ओ जी थे बजाओ तो थारे बटती हागेड़ी से न बारलो खाणो भी है। बारठ जी कई कोना रा काचा तो बोंडे रो स्वाद लेण आला। खाण हारू घणा। खाण हारू धुड़का लपल लपल घणा करे जब। हाथा पड़े। हाँ। तो के हूँ जाई पो। की थे के उतरे कपरे वो दी है, वो चानणो दी है, उई जगह है। ठीक, वाह। बारठ जी हुआ लियो थैलियो, झपदर सपीड, झपदर सपीड हुआ रवाना, देखो काकरा उछले पगों रा चंपलिया लारे करे त्रों। हाँ। गिलोली रो गोळो जावे जा जावे बढ़िया। बढ़िया जावे है। कोड रे मायने भाई बटत सी आ जोन आयोड़ी है, राजपूत और बटत सी खाही। हाँ। ओ जावे, ओ जाए जवारड़ा किया, जय माता जी री, जय माता जी री, के जय माता जी री, बारठ जी, जय माता जी री, और। अवे सा। बारठ जी उगा नजर दीनी, के ओहो, ये तो काम बीजो है। यो चारण होशियार है, समझे है, परीक्षा की भी। ए, बारठ जी, बिया जा मते। हूँ भोमियो हाँ, मारो नाम अभय सिंह है। हूँ भलाई लड़ाई को काम आई गयो तो, और ये बात है, थाने बाणी मिल्या है? के हाँ, बाणी मिल्या। हाँ। तो हमें यां करो, धन बीजो तो मैं घणो ही दियो, पण दियो तो थारे हाकले तो विषय कोयला। कामयाब है कोनी। कामयाब है कहीं कोनी न। हूँ आवा थे बाणिये रे छोकरे ना लागा, जो थे के है जना अलगो हुई। ओहो। नी जतरे हूँ छोड़ा कोनी। कोई नी। बारठ जी गया पाछा, वो तो के वो तो को जोन है, न बीजी कहीं कोनी, रोटी ले आओ। वाह। जेड़े उगीरे छोकरे ने लागो भोमियो जी, के ल्याओ दारू, ल्याओ बकरा बाणिये रे, दारू मारे लागे की। हाँ। ओए मारिया घर री काली है, हुओ की। के बारठ जी ने मारण हारू मिल्यो तो यो। मैं चारण नो ब्राह्मण नो नाम ही को लियो नहीं। वाह। अब तो हमें काम करो के बारठ जी को होरो जिमाओ। ठीक है, ठीक। होरो राखो, हमें बारठ जी रे बोणिया बोणिया में रोटी रेला। सही, बारठ जी रे लेर। हाँ, बारठ जी रे बोणिया में रोटी बांधी पासी। थोड़ो घणो अडो राखे, के आए भोमिया जी अभय सिंह। झट रो आवे अभय सिंह। यां करे बाणिया कहे तेरन मेरे ये भली की है। हवो थोड़ा घणा दिन बीता और ये कह्यो के बारठ जी, मैं तो घणा दिन दुख भुगत्यो, हमें जे तू सती भी करावे ठकराणी ना, हाँ। तो हूँ पो जावा सरग न, तू बैठो मौज कर। हाँ, वो भोमिये कह्यो। भोमिये कह्यो। चारणा रो तो यही काम है। और गयो ठकराणी को एक गोई, बे गोई, और बिरद श्रृंगार कविता बीजे सुणाए के अगे राजपूतणियों ते सती होते करते काजो ते बिरद श्रृंगार सुणाने हा, उई ना आयो। सत। सत। और ए तो हुई सती। हुई है, वाह। अभय सिंह रो भाई एक ज्वार सिंह नाम करे, आग बूट में नौकर तो, अगे वो आग हमें जहाज के अगे आग बूट के दरिया में पानी में दे है नी। जहाज उगी ना। वो ज्वार सिंह री तनखा थोड़ी हली थी कि अबखो काम हूँ करी तो तनखा बीजा हाँ डबल सी। वाह। तो कोई मगरमच्छ मोटो आयो जको आगे आने आंठू को दीनो जको आगो नी हुवे। ओ। आग बूट रुक गयो के एड़ो कोण के ज्वार सिंह जाए जको तनखा डबल ले। ओ ले हाँ कण उतरी में तो कटार लियोड़ी, यही वो उतरी, यही ये मगरमच्छ मोंड पाड़ोड़ बैठो तो लारे दो में हाँकल भी बाडी। ओ। मगरमच्छ ये पेट में बगाते हो। अन ये चक्को वो छुरी हाँ करे न आंतरा बाडना किया हरू। वाह। मैं तड़फड़ते, तड़फड़ते, तड़फड़ते मगरमच्छ जाए दरिया रे कप माथे गए थे नोख्यो। नोख्यो है। और बाडे बाहर निकल्यो, बाहर निकल्यो तो बनस्पति पड़ी है, मानखियो देखण नहीं दी है। भला भगवान, मैं तो मौत आई है, मैं मनख देखण नहीं कोनी तो कोकर मैं जीवस्या। बुगो गयो, बुगो गयो, आगे थोड़ी बार जाए फुंकारो खादो, जेड़े पणियारे आवे, बड़े पानी नो। वाह। बे जणे पणियारे, एक ही जणी घूंघट काढ़ियो है। काढ़ियो है। बीजोड़ी कह्यो, ते घूंघट काढ़ियो कोण है? के म्हारो देवर है। ओहो। भैया कोण है? के हूँ तो राजपूत हूँ, नाम ज्वार सिंह है, न्यो आग बूट में हतो, न्यो हांकल टूटी, न्यो मगरमच्छ खादो, न्यो निकलियो, न्यो। हाँ भाई। तो के हमें यां करे, मैं ई नाड़ी में पानी भरां, ई पानी में जिके रस्ते जावां, उई रस्ते माथे थे म्हारे पगां माथे पग देता आया, न बुआ आया। वाह। तो ए तुम्हार गयो लारे। हो जाए रोटी जीमी, रोटी जीमी। तो के थारे कहीं देखा देखी करनी है तो गांव में जाए रहा आओ। ठीक। जणा ए निकल्यो गांव रे मायने जको एक नाट बे तरवारो आपस में पड़े खही जे। ओ। अपने आप। खाही दाल ओ कोतक दीठो। उए आगो ढलियो तो एक कुंवारी कन्या जको गांव में ले फेरे बड़ा बोंदोला खावे है। ओ, वाह। हाँ, ले फेरे बड़ा मनख। ए बे दीठे। तीजो गयो जको तलाड़ती माथे जको धोबो ह करे, पानी पिए बड़िया मनख। कई जगह हथाले खोई पिए बड़िया। ओ, वाह। ए आने पाछो आने वो एक ब्राह्मणी थी, वी पूछे कहीं दीठो? तो के हाँ, ए चार आइटम मैं दीठा। वाह। तरवार लड़ीजते, और एक कुंवारी कन्या न ले फेरता पड़िया बंदोड़ो खाते पड़ी। एक धोबो ह पानी पीता पड़िया, धोबो ह पानी पीता, ओ होता भोमिया। ओए। जको हथाले खोई पानी पीता था, ओ होता भूत। हाँ। तरवार लड़ीते ते ए थारे गांव में फलाण दन कटक आसी। ओ। और कटक रे मायने एक मेघवाल है, 1.5 हूरमो होसी। होसी उई नो एक कन्या बरसी परणी। हो। जे कोई एड़ो बीजो होवे तो उई नो बरे, पण एड़ो मनो ब्राह्मणी कहियो दीहे कोनी। हाँ। फलाण दन आही कटक, हाँ, तरवार लड़ी ते उमरो हूँ इत पहुंचेड़ो, ओ तो जोधपुर न के जोधपुर रे करे लड़ाई इसी। जणा के जोधपुर दरबार 3 दिन खरे पगे रहे तो जोधपुर दरबार री जीत इसी। हाँ। तो जोधपुर कैठा के थी रे, कुण जाए संदेशो दे? के तू हुई रे ईद। हाकले जोधपुर रे दरबार रे महल रे आगे हुतोड़ो हुई। ओ लड़ाई उरे गांव में कोनी, जोधपुर आधार थी। जोधपुर रे आधार माथे थी। तरवारा लड़ी थे। हाँ। जोधपुर अहमदाबाद रे हती गति यों गई। हाँ, के रही थी। तो जणा है वो तो माथे चादरी ढाली वो है तो हाकले। वो होतो है कि आदमी कुण होतो है, उन्होंने तो ठाले के दरबार बारे बननो है। हाँ। दरबार ना कहे 3 दिन थारे खरे पकड़े, तीजे दिन थारी जीत है। म्हारे गांव में आसी कटक को मना दियो हखरो घोड़ो। ई न हक दरबार रे कमी हती कोनी। हखरो जोई दीनो घोड़ो, ई न ए सड़े रवाना हुओ, ये कटक जाई गांव में लड़ाई हरू हुई है, ए जाई पूगो भूताली हुई है। पूगो है। तो ये घणा नहीं दळ्या, पर दळते दळते हेठो खर्यो बरहाड़ रे, हियाळे री मौसम हती, तिल बाजोड़ा ता, ई रे माथे खिरते जाण्यो के तिल हरपो लागी तो ठाकुर ए इतरो कायरपणो जतायो। ओ। मेघवाल गुटी बीजो तो कई साधन तो कोनी, एक तलगट पड़ी थी। हाँ। एक लेन पड़े मायना तो को देख खाहा ना दळ्या। आखिर वीर गति वो मेघवाल पाई, मेघवाल ना वो कन्या बर्यो। ओ। उतरी बात सपूर्ण हुई। वाह, वाह मेघदा।